खबर छत्तीसा म आगू बाढ़बो, बात करबो रतनपुर के। 19 अक्टूबर ले कुंवार नवरात्रि पर्व आरंभ होवत हे, लेकिन ये बछर जम्मो मां दुर्गा के उपासक मन ला अपन घर म ही रहिके माता रानी के उपासना करे ला पड़ही। ये बछर कोरोना महामारी के चलते सरकार के गाइडलाइन के अनुसार दुर्गा पंडाल तथा मां दुर्गा के आकार के सीमा निर्धारित कर दिए गए हे, जेकर कारण नगर के दुर्गा पूजा समिति मन दुर्गोत्सव बर अभी तक कोई तैयारी नइ करे हे। एकर बहुत बुरा असर क्षेत्र के मूर्तिकार मन ऊपर देखे ला मिलत हे। दुर्गा पूजा अब मात्र हफ्ता भर दूर रहि गए हे, फेर ये मूर्तिकार मन के हाथ ह मूर्ति गढ़े के बजाय हाथ म हाथ धरे बइठे हे। अउ थोड़ बहुत जेन मूर्ति बने हे, ओकर अभी तक लेन देन के कोई सुगबुगाहट देखे ल नइ मिलत हे। इहां तक कि कई ठी मिले हुए ऑर्डर भी कैंसिल हो चुके हे, जेकर चलते कारीगर मन ऊपर आर्थिक संकट के बादल मंडराए लगे हे। जेमा सबले बड़े बात यह हे कि इखर द्वारा कर्जा लेके दू पैसा कमाई के उम्मीद म अतका मूर्ति बनाए जाथे, जेकर से होए वाले कमाई से इखर साल भर के रोजी रोटी चलथे। लेकिन ये बछर मूर्ति व्यवसाय म कोरोना के ग्रहण लग गए हे। बिक्री उक्री तो है नहीं, और करीब लगभग 20-25 ठो मूर्ति बना लिए हूँ मैं। एक बार समय ला देखते हुए, और ऑर्डर तो अभी आत नहीं है, इक्का दुक्का ऑर्डर आवत है, कोई आत है, पूछत है, गाइडलाइन अभी नहीं है, इसे कह के कई झन वापस चल देथे। और बिक्री भांजरी तो है नहीं। अब हर साल बेचात है, इस करके कर्जा बोड़ी करके, जैसे लकड़ी है, पैरा, बांस, सुतली, ये सब कर्जा बोड़ी कर करके ला ला के बना लियन, भरोसा है कि ये दार तो अब 5-6 दिन बचे है, तो 5-6 दिन में का बेचबो, का करबो? ये तो हमर दादा परदादा जमाना से है। हमन वैसे तो हमर पूर्वज हर राजा जमाना के आए हैं, हाँ, और दादा परदादा मन सब मूर्ति बनाए हैं, और यही हमर जीविका है। हर साल तो गणेश दुर्गा बहुत बेचेन हमन, मगर ये साल गणेश भी नहीं बेचाइस, थोड़ा बहुत बेचेन, वही सांचा वाला है। का कारण है, का वजह से नहीं बेचा? अब कोरोना, कोरोना है, कोरोना है, नहीं बैठालना है, ऐसे कह के अब बैठालते नहीं है, गणेश जी भी नहीं बैठालिन। हमर तो अब पूरा घरे ये हो गए अभी। अब इतका इतका कर्जा करके हमन पैसा उधार बाड़ी में लाए हन, एखा भी छूटे के पुरता नहीं है। लकड़ी के पैसा नहीं निकले अभी तो, दू एक ठो को बेचा भी जाए तो लकड़ी के पैसा नहीं निकले। वो सुतली, रंग, मसाला, ये तो सब लात हन ते लाते हैं उधारी कर करके। तो बहुत ही कम, मतलब, बना हुआ है, वही 25 से 30 मूर्ति बनाया हूँ। और हमेशा मैं 40-50 मूर्तियाँ बनाता था और बिक जाता था। और इस बार तो बिल्कुल ग्राहक का कोई यही नहीं दिख रहा है, तो चल रहा है बनाने का काम। बिक्री इस बार कैसा, क्या उम्मीद है आपको बिक्री की मूर्ति की? अब अपन लोग तो जैसे शासन से आर्डर आया कि मतलब 6 फीट, 5 फीट का मूर्तियाँ बैठेगा बोलकर, तभी हम लोग गणेश पूजा के बाद दुर्गा जी का मूर्तियाँ बनाना स्टार्ट किए। अब बनाने के लिए बना चुके हैं, लेकिन अभी आर्डर का कोई संभावना नहीं है। कुछ हुआ है, बाकी ऐसे आर्डर कुछ नहीं दिखाई दे रहा है।